सब जिम्मेदारी तो हमरे बा। हम तो ठेका लिखा के आयल बनी कि सारा काम हम ही करब। आप लोग टांग फैला के टीवी देखत रही। अब सुना तो नहीं खे बोलला पर सुना नहीं कि ना रुआ का हो भाई देखो ना इंडिया मैच जीत गइल। इंडिया मैच जीत गल तो हम क्या करी? तो जश्न मनावो। भारत के जीत पर जश्न मनावल जाला। हाँ हाँ माई के तो बुला देले बरन आ सारा घर बिखरल बसरियारी के जश्न मनावत रन बैठ के। कितना टेंशन ले बेलू तू। अरे का हरा करत रू? ई सब इतना आसान चीज बा 2 मिनट में कर देम 2 मिनट में। काम ऐसा काम ना काम का हुआ बना के रख देवेला लोग। हाँ तो सहिहारी आके सब बिछौना बिखरल बा घर में झाड़ू नहीं खिलागल सब करी हम जाता नहीं खाना बनावे ना तो रोड माई आई तो कहियन कि हमरा बेटा के बना के खियावते नहीं खे। ठीक बा हम माई से तरह के एगो डांट ना सुने देम। तू देखा जा तू खाना बनाओ। अरे बाप रे ये तो हमरो ज्यादा काम मिल गए। चलो पहले जल्दी से कपड़ा सियार लेते नहीं ओकरा बाद से काम कर दें। हेलो हाँ मिश्रा जी बेतिया पहुंच गई नी। पटनो आई महाराज कभी। हाँ ना ना वो बातवा भय रहे उनकर से लेकिन वो जब फोन करे नी हमनी के 2-2 घंटा बतिया नी सन। ये होला नु प्रेम। ठीक बा चली कोनो और दिन बात कर ले। अरे तो काम कोई भी ना कोई नहीं लो तुम आई आ गई। अरे मैं अपना खुश रहा बाबू बाप इतना भारी सामान लो चली पैसा निकाली। कितना पैसा? 1000 कथी के हो? इतना भारी सामान लाद देले बनी माथा पर ढोके लिया तनी पैसा ना भइल। ई तो तू डुगराइयो के लेके चलई तो पैसा बढ़ावेला माथा पर ढो के ले एकर जिम्मेदारी हम बनी 100 रुपया से बेसी ना देम। 100 रुपया ना होई। अरे माँ अरे मैं रहे था ना हम दे देता नहीं। छोड़ो ना बेचारा ले आइल तो उतने का भी बा। हेलो जा खुश रहा चलो मैं चलो अंदर आओ। होई देखो कितना कचरा फैलल बारे घर में। दिन भर बैठ के का करेली घरवा में कि इतना गंदगी लागल बा घर में। प्रणाम मम्मी जी। खुश रहो। आ होई कैसन घर के कबाड़ा बना के रखले बारू का करेलू दिन भर? झाड़ू पोछा तो नहीं लगैले कम से कम रूमवा तो सही हार देले होयन। मम्मी जी के ले जाता नहीं रूम में देखियन तो खुश हो जाइहन। मम्मी जी लगा देता नहीं चली रूम सही हारल बा बैठी चल के। ठीक बा चलो लेकिन झाड़ू पोछा तन ठीक से घर में लगावल करो। चली होई देखो बिछौना पर पूरा कपड़ा फैलल बा आ कहत रहली हटे कि कपड़ा बिछौना पूरा सही हारल बा। कैसन कचरा फैला के रखले बड़ू बिछौना पर। ना घरे साफ बा आ ना बिछौने साफ बा। कहाँ आदमी सूती बैठी। कैसन कुलछनी पतो मिल गइलू तू हमरा कि कोनो चीज के ढंग नहीं थे। बताओ तो तू का सिखलू नैहर में या तहर माई का सिखवली? मम्मी जी सही हार देता नहीं हम अभी। तू का सही हरबू रह दो हम अपने सही हार के सूझ जाए। चलो माइला खाना ले आवे के खाना तो बन गइल बा। चलो चली मिश्रा जी से बतियाता नहीं रुआ चक्कर में रुआ माई से डांट सुन लेंगे। हेली मम्मी जी खाना खाई। देखो तो हम कितना अच्छा से बिछौना सही हार देले बनी यही में रखल जाला। खाना तो बड़ा अच्छा बनौले बारू। अच्छा मम्मी जी एगो बात बताई जब घर में 2 आदमी रहता तो घर के साफ सफाई करे के जिम्मा एक आदमी के रही कि दोनों आदमी मिल के करी? रउआ तो मम्मी जी हमरा के बोल देनी है कि हम घर साफ ना रखेनी। सबसे गंदगी फैलावेलन रउर बेटा। तौलिया फेंक दिहन नहा के कपड़ा फेंक दिहन एने ओने और साफ सफाई करीहन ना। रउआ तो हमरा बाप मतारी के बोल देनी है कि हमार बाप मतारी कुछ नहीं के सिखैले। कायदा से देखल जाओ तो रउआ अपना बेटा के कुछ नहीं के सिखैले। रउआ हमरा के खाली काहे बोलनी है?
ई तो खाली बातें न सुन ली हम तो लात खा गई लतिया देली हमरा के ले जाके